कुँड़ुख़। चाँड़े चाँड़े लाइव बरा संगी बगर। प्रदीप उराँव दौ पैरी बअर कादस, दौ पैरी। लव एसटी दौ पैरी सर बआलदस, दौ पैरी। चाँड़े चाँड़े लाइव बरा, नाम ओरे ननोत। उषा उराँव दौ पैरी, सर दौ पैरी। तो गुचा संगी बगर, नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत गुचा। तो बई तुरन बाचकचकन और संगी बक भी नाम एरोत बाचका रहचकन। तो गुचा ओरे नन्दत। और सर जोहार। तो गुचा नाम इन्ना ता एरदत मेन्ता 77 नंबर रई। खन एखना बई तुरा गही माने तेंगा। खन एखना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई नसना, सपड़ारना, सथारना और अलखना। तो खन एखना बई तुरा गही माने एन्देर मनो संगी बगर कमेंट नना। सुषमा उराँव गही उतारा, उषा उराँव गही उतारा बरआ हेलरकी रई C। और प्रदीपस गही A बरआ हेलरकी रई। और सुषमा गही बरआ हेलरकी रई C। खन एखना, एन्ने कत्था मल मेंजकादर नीम, एन घोखार कना संगी बगर। तो खन एखना ई बई तुरा गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, है मला। खन एखना मने सथारना, नलख नन्ते नन्ते हड़तरनर कनर ले एरदर की एकटी रुकनर कनर, और अबड़र बअनर की तनी कुना खन एखा ले होआ, यानी तनी कुना सथारा ले होआ, एन्ने बअनर। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 78 नंबर, पल एदना बई तुरा गही माने तेंगा। पल एदना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई धिरबाना, खिसारना, मोखना, अलखना। तो पल एदना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। पल एदना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। तो सुषमा गही D बरआ हेलरकी रई, लव स्टेज गही C बरचकी रहचा, दौ उतारा रई C। और प्रदीपस गही B बरआ हेलरकी रई, और लवर स्टेज D बरआ हेलरकी रई। तो पल एदना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। प्रदीपस गही D बरआ लगी और उषा गही C बरआ हेलरकी रई। तो 78 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। 78 गही नम्है दौ उतारा मनो कालो D, है मला, अलखना। पल एदना बई तुर्रा गही माने मनो कालो अलखना, जे निम्है जमे होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। अन्नेम 79 नंबर एरदत, नन्ना पद्दा नू चिच लहरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई, बुझुरआ तेंगा एन्दरा हिकी। नन्ना पद्दा नू चिच लहरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई, बुझुरआ तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई चुल्हा, हुक्का, परता, ओलसा और एड़पा लगरना। तो उषा गही B उतारा बरआ लगी और सुषमा गही भी B उतारा बरआ लगी। और लवर स्टेज B नना हेलरकदस, चंदा एक्का B नना हेलरकी रई हुक्का, और प्रदीप उराँव ईस भी हुक्का बआ हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, हुक्का दौ उतारा मनो कालो, जे निम्है जमे होरमा ख़ोंड़कर गही दौ उतारा रई, है मला, हुक्का। प्रदीपस हुक्का बआ हेलरकदस B, तो B इदिग ही दौ उतारा मनो कालो। नन्ना पद्दा नू धुंगिया चुई और नन्ना पद्दा नू चिच लहरी, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो हुक्का। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत 80 नंबर, किचरी कुरताना बई तुर्रा गही माने तेंगा। किचरी कुरताना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई एरा, कोड़हे जवाब चिअना, नन्नर गही एड़पा काना, बेंजा गही कत्था बन्ना और ध्यान चिअना। तो उषा C उतारा नना हेलरकी रई हुरमी ती ओरे नू, और सुषमा गही भी C उतारा बरआ हेलरकी रई। तो किचरी कुरताना बई तुर्रा गही माने तेंगनर संगी बगर, चंदा एक्का गही C बरआ हेलरकी रई और प्रदीपस गही भी C, और सबीना उराँव बआ लगी दौ पैरी सर, जय धर्मेस। तो जय धर्मेस, जोहार। उतारा नना चाँड़े चाँड़े, लवर स्टेज C उतारा नना हेलरकदस। तो किचरी कुरताना बई तुर्रा गही माने तेंगा। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई संगी बगर। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, 81 नंबर एरदत नाम गुचा। ठरकी टंगरना बई तुर्रा गही माने तेंगा। ठरकी टंगरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई अयो बन्ना, होस मन्ना, दुखे मन्ना और रोसी मन्ना। तो 81 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो सुषमा गही बरआ लगी A बरआ हेलरकी रई, ठरकी टंगरना बई तुर्रा गही माने तेंगा। और उमेश टोप्पो A नना हेलरकदस, उषा गही भी A बरआ लगी और प्रदीपस गही भी A और लवर स्टेज गही भी A बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, अयो बन्ना या ओत्था एक मन्ना बआ ओंगदर, है मला, ठरकी टंगरना गही बई तुर्रा गही माने। अन्नेम एरदत मुन्द एरा। बली चटकना बई तुर्रा गही माने तेंगा। बली चटकना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई बेंजा गही कत्था बन्ना, नलख ती बोंगना, कोड़हे जवाब चिअना और नन्नर गही एड़पा काना। तो 82 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो सुषमा गही हुरमी ती ओरे नू बरआ लगी D, बलि चटखना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई बेंजा गही कत्था बन्ना, नलख ती बोंगना, कोड़हे जवाब चिअना और नन्नर ही एड़पा काना। तो उषा गही भी D बरआ लगी, लभर स्टी D, और प्रदीप रावस गही भी D बरआ लगी रई। तो नम्है 82 गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, उमेश टोप्पोस गही भी D बरआ लगी रई। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो D, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो D, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम 83 एरदत, अल्ला मल लुसुंगना बई तुर्रा गही माने तेंगा। अल्ला मल लुसुंगना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई कछनखरआ गे एल्चना, ने हूँ मल मेन्ना, बेइज्जत मन्ना और अजगड़ दुखी मन्ना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। सुषमा गही उतारा बरआ लगी हुरमी तोरी नू 83 गही B, और उषा गही भी B बरआ लगी रई, लभर स्टी भी B बरआ लगी संगी बगर, और श्याम उराँवस गही भी B बरआ लगी रई। तो अल्ला मल लुसुंगना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, चंदा एक्का गही भी B बरआ लगी और सबीना गही भी B बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, प्रदीपस गही भी दौ उतारा बरआ लगी B, अल्ला मल लुसुंगना। नीम एन्ने बाते भी मेंजकदर ते नम्है अयंग बंगारिन कि एन मल रओन मा एड़पा नू होले अल्ला मल लुसुंगो बलदर होले एन्ने बाते मेंजकदर होते, अल्ला मल लुसुंगो एन्ने ने हूँ मल मेनो है मला। अन्नेम एरदत मुन्द, एख एरना बई तुर्रा गही माने तेंगा। एख एरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई सथारना, घमंड मन्ना, सपड़ारना और लजरना। तो 84 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। सुषमा गही C उतारा बरआ लगी, श्यामस गही C बरआ लगी, और प्रदीपस गही C बरआ लगी, और लभर स्टी D बरआ लगी रई। तो एख एरना बई तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, सपड़ारना, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रई, है मला। एख एरना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो सपड़ारना। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, अल्ला पच्चना बई तुर्रा गही माने तेंगा। अल्ला पच्चना बई तुर्रा गही माने तेंगा। हेतड़ मलका, नाता छुटुरना और हुरमी कत्थन तेंगा और तिंका कत्थन पत्ताना। तो अल्ला पच्चना बई तुर्रा गही माने तेंगा संगी बगर। ऑप्शन रई हेतड़ मलका, नाता छुटुरना, हुरमी कत्थन तेंगना और तिंका कत्थन पत्ताना। तो 85 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। 85 A बरआ लगी, A रई, प्रदीपस गही C रई, और श्याम उराँवस गही A बरआ लगी रई संगी बगर। तो अल्ला पच्चना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। लभर स्टी A उतारा नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो, हेतड़ मलका, है मला। अल्ला पच्चना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो A, हेतड़ मलका। अन्नेम 86 नंबर एरदत, कपड़े ओलना बई तुर्रा गही माने तेंगा। कपड़े ओलना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई पचगी जिया, धोखा चिअना, भाई खोटरना और सिंदरी टूड़ना। तो 86 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। कपड़े ओलना बई तुर्रा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। तो श्यामस गही हुरमी ती ओरिन उतारा बरआ लगी C और उषा गही C रई। और कमेंट नना संगी बगर। और कमेंट नना 86, कपड़े ओलना बई तुर्रा गही माने एन्दरा मनो अदिन तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, सबीना गही भी C उतारा बरआ हेलरकी रई और लभारिष्टी भी C उतारा नना हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, कपड़े ओलना बैतुरा गही दौ उतारा मनो कालो, 86 गही C नना हेलरकदस। तो C और सब सुषमा कुमारी D बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C दौ उतारा मनो कालो, है मला। भाई खोटरना, कपड़े ओलना बैतुरा गही दौ उतारा मनो कालो, भाई खोटरना मनो कालो दौ उतारा। अन्नु चना मुन्द एरदत संगी बगर। इदिम बैतुरा नू लास्ट रई संगी बगर, तो नीम चिहुट ननके का दौ से दौ उतारा नना गे। अन्नेम 87 नंबर एरदत गुचा, खेबदा धरना बैतुरा गही माने तेंगा। खेबदा धरना बैतुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, याद नन्ना, नलख मन्ना काना और नता छुटरना और किरिया मोखना। तो उतारा बरआ लगी, श्यामस गही D बरआ हेलरकी रई और सुषमा कुमारी गही D बरआ हेलरकी रई, उषा गही D बरआ हेलरकी रई। खेबदा धरना बैतुरा गही माने तेंगा, चंदा का गही D बरआ हेलरकी रई और लभारिष्टी D बरआ हेलरकी रई, प्रदीप D और सबीना उराँव D बरआ हेलरकी रई। तो खेबदा धरना बैतुरा गही माने मनो कालो संगी बगर नम्है 87 गही दौ उतारा मनो कालो D, जे नम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा। अन्नेम मुन्द एरदत नाम, खन नू धूली तपआ नन्ना बैतुरा गही माने तेंगा। खन नू धूली तपआ नन्ना बैतुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मलदव मन्ना, जुदा मन्ना, धोखा चेना और बोंगना काना। तो उतारा बरआ हेलरकी रई लगदन, उषा गही C रई, सुषमा गही C और श्याम C रई और लभारिष्टी C नना हेलरकदस और चंदा एक्का C नना हेलरकी रई। तो खन नू धूली तपआ नन्ना, ई बैतुरा गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, प्रदीपस गही भी C बरआ हेलरकी रई। तो अकय दौ, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C दौ उतारा मनो कालो। खन नू धूली तपआ नन्ना, सबीना गही C बरआ लगी, दौ उतारा रई। खन नू धूली तपआ नन्ना, ई बैतुरा गही दौ उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, धोखा चीना। अन्नेम एरदत 89, जिया ओलना बैतुरा गही माने तेंगा। जिया ओलना बैतुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मन लगना, ध्यान चीना, होश मन्ना और नता छुटरना। तो 89 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, जिया लगना, तनी सुना ध्यान से मेनके, जिया लगना बैतुरा गही माने, गलती पर बचकन कराचकन, जिया लगना बैतुरा गही माने तेंगना संगी बगर। ऑप्शन रई, मन लगना और ध्यान चीना, होश मन्ना और नता छुटरना। तो श्यामस गही A उतारा बरआ हेलरकी रई और सुषमा गही भी A बरआ लगी और उषा गही भी A बरआ लगी, लभारिष्टी A नना हेलरकदस और प्रदीपस भी A नना हेलरकदस और चंदा एक्का भी A नना हेलरकी रई। तो और सबीना गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। तो अकय दौ लग्गिया संगी बगर कि निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा बरचा, है मला। इदिग निम्है दौ उतारा मनो कालो। जिया लगना बैतुरा गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही दौ उतारा मंजा। अन्नेम 90 एरदत, फूड़ी तेखरना बैतुरा गही माने तेंगा। फूड़ी तेखरना बैतुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मलदव नलख नन्ना, अजगड़ दुखे मन्ना और नलख मन्ना काना और सिंदरी टूड़ना। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना, कमेंट नना। तो श्यामस गही C बरआ लगी, सुषमा गही C और प्रदीपस गही A बरआ हेलरकी रई, लभारिष्टी C उतारा नना हेलरकदस। कपड़े फूड़ी तेखरना बैतुरा गही माने तेंगना संगी बगर। फूड़ी तेखरना बैतुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, मलदव नलख नन्ना, अजगर दुखे मन्ना, नलख मन्ना काना और सिंदरी टूड़ना। तो 90 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 90 गही नम्है दौ उतारा मनो कालो C, नलख मन्ना काना, है मला। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो नलख मन्ना काना। अन्नेम 91 नंबर एरदत नाम गुचा। चुल्हा लघिरना बई तुर्रा गही माने तेंगना संगी बगर, हुरमी कत्थन तेंगना, ओना मोखा गेम रअना और ओना मोखा गे मल ख़क्खना और बेंजरना काना। तो श्यामस गही B बरआ लगी हुरमी तोड़े नू, सुषमा गही भी B रई और उषा गही B रई। लवर स्टी B उतारा बरआ हेलकी रई। चंदा एक्का B उतारा बरआ हेलकी रई। चुल्हा लघिरना बई तुर्रा गही माने तेंगा। और सबीना गही भी B रई और प्रदीप उराँवस गही भी B रई। तो 91 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 91 गही नम्है दौ उतारा मनो कालो B, ओना मोखा गे रअना। चुल्हा लघिरना बई तुर्रा गही नम्है दौ उतारा मनो कालो ओना मोखा गे रअना। तो इबड़ा एड़ो मेन्ता रई जे इबड़ा तनी चाड़ रई संगी बगर, तो इदिन मेद्दो नू उइके ले होके। फोड़ी तेखरना बई तुर्रा गही, इदी भी नम्है दौ उतारा मनो कालो, 91 मनो कालो C, नलख मन्ना काना। और फिर नम्है 91 अरा 90 मनो कालो C और 91 मनो कालो B, ओना मोखा गे रअना। तो इदिन तनी सुना मेद्दो नू उइके ले होके संगी बगर, ई बिड़ना नू बरआ ओंगी संगी बगर। अन्नेम गुचा नाम एरदत अब संगी बक एरदत संगी बगर, ई सहचर शब्द। इते कुना जोक मेन्ता नाम एरदत गुचा। संगी बक यानी ओन्टा मेदरना जैसन बक एरदत नाम गुचा। गुचा ओरे नन्दन, बेक बक गही संगी बक तेंगा। तो बेक बक गही संगी बक एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। बेक बक गही संगी बक एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो उतारा बरआ हेलकी रई अलदन, C बरआ लगी, A बरआ लगी, C बरआ लगी। C, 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 C रई। तो बेक बक गही संगी बक नम्है मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो मरिचा। नम्है जम्मे होरमा संगी बगर गही दौ उतारा रहचा, बेक बक गही संगी बक नम्है मनो कालो मरिचा। अन्नेम नाम एरदत, दूसरा नंबर एरदत, अम बक गही संगी बक कमआ। अम बक गही संगी बक कमआ संगी बगर, तो ऑप्शन रई कंक, इसुंग, चिच्च, मंडी। तो दूसरा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर, उषा गही A बरआ हेलकी रई और चंदा C नना हेलकी रई और प्रदीप A नना हेलकदस, दूसरा गही A, lover स्टी दूसरा गही A नना हेलकदस। और श्याम मंडी बआ हेलकदस। और सबीना A नना हेलकी रई। तो संगी बक ओन्टा मेंदरना बक संगी बगर, जैसे अक्कुन एरा अम बक गही संगी बक कमआ, तो माने कि इन्नुम एकअन बाते मेंजका रहते कि एरे एंगा ढेरे बग्गे अम कंक नन्ना मनी काली। इन्ने बाते मेंजका रहतन, एन घोखदन, तो अम चिच्च नन्ना मनी काली एंगा ढेरे बग्गे एन्ने गा मल मेंजका रहते, लेकिन एन्ने मेंजका रहते कि अम कंक एंगा ढेरे बग्गे नना गे मनी है मला। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, दूसरा गही दौ उतारा मनो कालो, A मनो कालो नम्है, अम कंक गही संगी बक कंक मनो कालो। अन्नेम तीसरा नंबर एरदत नाम गुचा, अड्डो बक गही संगी बक टूड़ा। अड्डो बक गही संगी बक टूड़ा, ऑप्शन रई घासी, मेक्खो, मनखा, मेक्खा। तो अड्डो बक गही संगी बक कमना संगी बगर घासी, मेक्खो, मनखा, मेक्खा। तो तीसरा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, एरा लगदन इसन, उषा गही B बरआ लगी, सुषमा गही D, lover स्टी B बरआ लगी, प्रदीपस गही C, Sushma गही B बरआ लगी और श्यामस गही C। तो अड्डो बक गही टूड़ना संगी बगर, तो इदिग नम्है दौ उतारा अड्डो तो अड्डो बग्गे नम्है संगी बक मनो कालो, तीसरा गे नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, अड्डो मेक्खो, एन्ने मनो कालो इदिग नम्है दौ उतारा, अड्डो मनखा मल मनो कालो, और ओन्टम एन्दरा नम्है से एकदा बक मनी तो अड्डो मेक्खो। अन्नेम चौथा नंबर एरदत नाम गुचा, अल्ला बग्गे संगी बक कमआ। अल्ला बग्गे संगी बक कमआ संगी बगर, ऑप्शन रई परता, खच्चना, सेंदरा, बेरखा। तो अल्ला बग्गे संगी बक कमआ। अब एन इदिन घोखदन कि नीम मेंजका दर ते होरमर ती इदी ही दौ। अल्ला बग्गे संगी बक कमना संगी बगर। तो उषा गही बरचकी रई D, Nandaka गही C रई, श्याम D और सुषमा गही D रई और अड्डो मेक्खो, अड्डो मेक्खो, अड्डो नुम बअनर अन्ने संगी बक, यानी अदिनुम अन्ने बअनर बाचा। लवर स्टिक्स D बरआ हेलरकी रई। तो अल्ला बग्गे संगी बक कमआ, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, अल्ला बग्गे संगी बक मनो कालो बेरखा। अल्ला बग्गे ही संगी बक मनो कालो बेरखा। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, मन्न बग्गे संगी बक तेंगा, मन्न बग्गे संगी बक तेंगा। ऑप्शन रई टटखा, मास, खोजना, कंक। तो मन्न बग्गे संगी बक तेंगना संगी बगर। तो सुषमा गही B बरआ लगी और श्याम B, Usha B नना हेलरकी रई, सबीना B, lover स्टिक B नना हेलरकदस, चंदा का भी B बरआ हेलरकी रई और प्रदीपस गही भी B बरआ हेलरकी रई। तो मन्न बग्गे संगी बक नम्है मनो कालो संगी बगर। पाँचवा गे नम्है दौ उतारा मनो कालो B। तो अर्जुनस गही भी B बरआ लगी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा, है मला। मन्न बग्गे संगी बक तेंगा तो मन्न मास ए बअना मेंजका दर ते। अब मन्न मने एन्दरा मनी बओर तो मन्न मने भी मन्न दिम मनी, है मला। तो अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। अब इसन एरा PDF तो निमा गे दौ कुना मल एथरआ लगी तेन घोखदन, पहें एंग्है सड्डा, एंग्है आवाजन मेनर की नीम कमेंट नना गे चिहुट ननके संगी बगर। जतरा बग्गे संगी बक तेंगा, जतरा बग्गे संगी बक तेंगा, पहें निम्है कमेंट एरा की गे एन घोखा हेलरकदन कि निमा गे एथरआ हेलरकी रई। जतरा बग्गे संगी बक तेंगा, ऑप्शन रई करम, पेट, सेंदरा, बेंजा। तो होरमर गही एरा हेलरकदन एकदम दौ उतारा बरआ हेलरकी रई, एकदम दौ उतारा बरआ हेलरकी रई होरमर गही। तो जतरा बग्गे संगी बक मनो कालो सेंदरा, जे नीम होरमर जतरा कुद्दकर होते एन घोखदन। और एन का घोखदन कि बग्गे आलर एकदम जतरा कुद्दियर होते अबरी, मुड़मा जतरा कुद्दियर होते होरमर। तो मुड़मा जतरा ने ने केरकर कमेंट नना तो संगी बगर। मुड़मा जतरा ने ने केरकर एरा कमेंट नना नीम, एन भी ताकदन, अखवन ने ने केरकर। काना चाहे मुड़मा जतरा, नम्है कुँड़ुख़ आलर गही एकदम संस्कृति सन एरना नू बग्गे ख़क्खरी। कमेंट नना ने ने जतरा कुद्दकर। का होरमर एकदम बचउर रअदर ने हूँ मल केरकर। प्रदीप रमस वाला सा हम गए थे बआ हेलरकदस, अकय दौ। और नेकिम जतरा बग्गे संगी बक कमना चाही संगी बगर। तो होरमा गे काना चाही रहचा असन नम्है संस्कृति एरना नू ख़क्खरी दौ दौ। अन्नेम गुचा नाम इदिग नम्है दौ उतारा मनो कालो जतरा बग्गे संगी बक सेंदरा, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचकी रहचा। अन्नेम सतवा नंबर एरदत, चाली बग्गे संगी बक चाजा। चाली बग्गे संगी बक चाजा। ऑप्शन रई एड़पा, पसगी, चुल्हा, बली। तो चाली बग्गे संगी बक चाजा, ऑप्शन रई एड़पा, पसगी, चुल्हा, बली। तो उतारा बरआ लगी उषा गही 7 गही ए और श्याम ए उतारा बरआ लगी रई। तो 7 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। श्यामस गही ए रई, सबीना गही डी रई, चंदा का डी बरआ लगी और लभर स्टी डी उतारा बरआ लगी संगी बगर। तो चाली बग्गे ही नम्है संगी बक मनो कालो संगी बगर। बली मनो कालो है मला, चाली बली, चाली बाली, एन्ने नाम बअदत मला, चाली बाली, मेंजका दर होते चाली बाली बअना, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, डी मनो कालो। अन्नेम 8वाँ नंबर एरदत नाम, चुल्हा बग्गे ही संगी बक टूड़ा, चुल्हा बग्गे संगी बक टूड़ना संगी बगर, तो ऑप्शन रई कंक, पसगी, चौका, उरना। तो 8 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ननके। चुल्हा बग्गे संगी बक टूड़ा, ऑप्शन रई कंक, पसगी, चौका और उरना। तो सुषमा गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ लगी सी, फिर उषा गही रई सी और सबीना गही रई सी और चंदा का सी नना लगी और लभर स्टी सी नना हेलरकी रअदस। और प्रदीपस गही सी बरआ हेलरकी रई। तो चुल्हा बग्गे ही संगी बक टूड़ा, तो इदी गही नम्है प्रदीपस गही सी बरआ लगी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर सी, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, मेंजका दर होते कि चुल्हा चौका एंगा नन्ना रई, है मला। तो चुल्हा बग्गे संगी बक नम्है मनो कालो सी चौका। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। डहरे बक गही संगी बक तेंगा, डहरे बक गही संगी बक तेंगा। ऑप्शन रई संगी बगर एकना, कुमना, जतरा, बाट। तो 9 गही डी उतारा बरआ हेलरकी रई। उषा डी उतारा नना लगी होरमी तो ओरे नू, लभर स्टी डी नना हेलरकदस और सबीना डी नना हेलरकी रई और चंदा का डी नना हेलरकी रई और सुषमा गही डी उतारा बरआ हेलरकी रई। तो डहरे बग्गे संगी बक तेंगना रई संगी बगर, डहरे बग्गे संगी बक तेंगना रई। तो इदिग भी नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो डी मनो कालो बाटे। जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, इसन बाट लिखचका रई, डहरे बाट, लेकिन डहरे बाटे मनो, डहरे बाटे दौ उतारा मनो कालो। तो इदिग नम्है दौ उतारा मनो डी। अन्नेम 10 नंबर एरदत, बीसना बग्गे ही संगी बक टूड़ा। बीसना बग्गे ही संगी बक टूड़ा संगी बगर, ऑप्शन रई चाँखना, खेजना, होना और खोंड़ना। तो उषा गही 10 गही बी बरआ लगी और सुषमा गही बी बरआ हेलरकी रई 10 गही। लभर स्टी बी नना हेलरकदस, सबीना उराँव बी नना हेलरकी रई। चंदा का बी नना हेलरकी रई। बीसना बग्गे संगी बक टूड़ा। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो बी मनो कालो, बी। खेजना दौ उतारा मनो कालो, जे प्रदीपस गही भी दौ उतारा रई। है मला, तो निम्है जामे होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम 11 नंबर एरदत नाम मेन्ता, बेंजा बग्गे ही संगी बक चाजा। बेंजा बग्गे ही संगी बक चाजा, ऑप्शन रई चुंजा, पेल्लो, एड़पा, चुमावन। तो 11 गही ए उतारा बरआ लगी, उषा गही ए, लभर स्टी ए उतारा नना हेलरकी रई और सुषमा गही भी ए बरआ लगी, सबीना गही भी ए बरआ हेलरकी रई और प्रदीपस गही भी ए बरआ हेलरकी रई। तो बेंजा बग्गे ही संगी बक कमना संगी बगर और चंदा का भी ए बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो दौ उतारा चुंजा, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, बेंजा बग्गे संगी बग्गे कमना रई, तो इदिगही दौ उतारा मनो कालो A चुंजा। अन्नेम नाम मुन्द एरदत पुचा। चाली बग्गे ही संगी बग्गे कमआ, चाली बग्गे ही संगी बग्गे कमआ, ऑप्शन रई लोहाड़ी, इजना, गुबारी और पली। तो 12 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। चाली बग्गे ही संगी बग्गे कमना रई संगी बगर। C, C उतारा बरआ लगी एरलदन एन, प्रदीपस घुरमी तोरे नू बरआ लगी C। तो 12 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, चाली बग्गे ही संगी बग्गे कमना रई, तो चाली बग्गे ही संगी बग्गे नम्है मनो कालो, C मनो कालो, चाली गुबारी नन्ना रई, एन्ने बअना मेंजकदर होते। तो बली, बली बआ लगी। अन्नेम नाम एरदत एरा 13 नंबर, खीती बक्कम गही संगी बग्गे टूड़ा। तो खीती बग्गे गही संगी बग्गे टूड़ा संगी बगर, तो 13 गही A बरआ हेलकी रई, लबर इष्टी हुरमी तोरे नू, और उषा गही A बरआ हेलकी रई, सुषमा गही C बरआ हेलकी रई, और प्रदीप A बरआ हेलकी रई, और सबीना गही A बरआ हेलकी रई। तो खीती बग्गे गही संगी बग्गे कमना संगी बगर, तो 13 गही नम्है दौ उतारा मनो कालो, 13 गही नम्है दौ उतारा मनो संगी बगर, A मनो कालो है मला पाती। खीती बग्गे गही संगी बग्गे कमना रई संगी बगर टूड़ना रई, तो इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो पाती, इदिगही दौ उतारा मनो कालो। अन्नेम 14 नंबर एरदत, केतेर बग्गे गही संगी बग्गे कमआ, केतेर बग्गे गही संगी बग्गे कमआ, ऑप्शन रई मदगी, उड्डू, मंखना और चलकी। तो 14 गही D उतारा नना हेलरकदस लबर इष्टी हुरमी ती ओरे नू। सुषमा गही भी D बरआ हेलकी रई, सबीना गही भी D बरआ हेलकी रई, केतेर बग्गे गही संगी बग्गे कमना रई। तो उषा गही भी D बरआ लगी और प्रदीपस गही भी D बरआ हेलकी रई। तो केतेर बग्गे गही संगी बग्गे टूड़ना संगी बगर और चंदा एक्का गही भी D बरआ हेलकी रई। तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, D इदी नम्है दौ उतारा मनो कालो, है मला, इदी नम्है दौ उतारा मनो कालो D, केतेर बग्गे संगी बग्गे कमआ, तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो D, चलकी, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम नाम एरदत 15 नंबर, एरना बग्गे संगी बग्गे कमआ, एरना बग्गे संगी बग्गे कमआ, ऑप्शन रई तोकना, ओथरना, खोजना और बिड़दना। तो एन 15 नंबर एकटे तेंगोन संगी बगर, इसन एरना बाचकी रई, है मला, एरना, एरना मा 15 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, इसन एरना बाचकी रई, एरना। तो C, C उतारा बरआ हेलकी रई, एरदन C उतारा बरआ हेलकी रई प्रदीपस गही। एरना। एरना बाचकी रई इसन जे नाम एरदत अदिन बाचकी रई संगी बगर एरना मा, एरना मा, एरना गा डबल मनो कालो एरना। इसन एरना वाला बाचकी रई संगी बगर एरा हेलरकदन एरना वाला बाचकी रई। देखने वाला। तो एरना बग्गे संगी बग्गे एरा इबड़ा दिम एन्नेम कन्फ्यूजन नन्ना बेसे रात रई मेन्ते संगी बगर, तो इबड़न तनी सुना, ध्यान से एरना संगी बगर। लभर इष्टी C उतारा नना हेलरकदस। डबल रा मनो पाकेन तब एरना मनो पाकेन, लेकिन इसन एरना बाचकी रई, जद एरना नम्है एरना वाला खन्न करे एरदत आ एरना बाचकी रई। तो 15 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, खोजना, एरना खोजना, है मला। तो एरा इसन एकासे एकदम कन्फ्यूजन बेसे एकदम मेन्ता इसन चिच्चका रई। एरना इसन, एरना चिच्चका रई, एरना बग्गे संगी बग्गे कमना रई, और इसन एरा दू गो चिच्चका रई, इय्यम तो कन्फ्यूजन मन्ना हेलरकदत नाम। ओथरना नू, और ओथरना भी चिच्चका रई, और खोजना भी चिच्चकी रई। तो अगर एरना वाला रओ, एरना वाला, झाड़ू लगवाना वाला रओ, होले एरना, और इसन एरना बाचकी रई तो एरना खोजना, तो इसन एरना जो नाम एरदत अदिगे रई। और एर्रना रओ होले एर्रना गा अदिगे मनो कालो, ओथोरना मनो कालो। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत। तो एरा हेलरकदत संगी बगर कि नम्है इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा इसन। नम्है इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा संगी बगर। तनी सुना देर भी मंजा केरकी रहचा लाइव स्ट्रीम ओन्द्रना नू स्ट्रीमिंग। तो अदी चलते इन्ना कमे मेन्ता रहचा संगी बगर। तो नीम एकटी कमेंट नना की इदिन तेंगा संगी बगर कि निम्है अक्कुन तैयारी एन्देर गही मना हेलरकी रई, तैयारी एन्देर गही मना हेलरकी रई अदिन तेंगा संगी बगर। बीए नू बचना मना हेलरकी रई का खाली जेएसएससी सीजीएल गही तैयारी मना हेलरकी रई, अन्नेम बेसे एन मेन्ता ओन्द्रना गही चिहुट नू संगी बगर। तो नीम अदिन कमेंट नना की तेंगा एन्देर गही तैयारी मना हेलरकी रई। श्यामस बआ हेलरकदस सीजीएल गही तैयारी मना हेलरकी रई। और तेंगा संगी बगर, एन निम्है चड्डे मेन्ता ओन्द्रदन तो एन चिहुट ननोन कि निमा गे एन्दरा चाड़ रई अबड़ा मेन्ता नुम ओन्द्रओन, है मला। और चंदा एका जेटीएड मेंस बआ हेलरकी रई और सुषमा जेएसएससी सीजीएल, और उषा गे भी सीजीएल गही तैयारी मना हेलरकी रई। अकय दव रई। ओ तो बग्गे संगी बगर इसन सीजीएल गही, यानी बिड़ना गही दिम तैयारी ननू बग्गे संगी बगर रअनर। और लवर एसटी बीए गही मना लगी बआ हेलरकदस। और सबीना गही जेएसएससी सीजीएल, जेएसएससी। तो एरा हेलरकदन बग्गे संगी बगर खाली बिड़ना गही तैयारी नना हेलरकनर, अबड़र दिम रअनर, है मला। तो बिड़नन भी नम्है इबड़ा मेन्ता गा चाड़ रई दिम संगी बगर, और प्रदीपस भी एरा हेलरकदन जेएसएससी सीजीएल गही रई। तो दव रई, अकय दव रई। और प्रदीपस भी जेएसएससी सीजीएल कांस्टेबल बआ हेलरकदस। तो नम्है गुचा संगी बगर इन्ना जे रओ मला, इन्ना रओ नम्है शाम ता मेन्ता रओ, पुतबीरी ता मेन्ता रओ, अइय्या 60 गो मेन्ता ओन्द्रओन है मला, जे एकदा गे दिम प्रैक्टिस सेट हकी तली, अदिन ओन्द्रओन 60 गो मेन्ता और 60 गो नुम नीम साठोन एकदम दव नन्ना गही चिहुट ननके 60 गो मेन्ता ओन्द्रओन तेंगा चाहर हेलरकदन एन, जे आ प्रैक्टिस सेट एन कभी नन्तचकन भी चिका रअदन एन। तो ने ओन ओरे ते बंचका दर अबड़र 60 नू एकदम साठोन एकदम दव ननके और ने पुना रओर अबड़र चिहुट ननके के 50 गो दव ननोन एन। तो परीक्षा गे निम्है अइते कुना कम से कम एरोर भी लेओर कि एम्है एवंदा दव मनी, एवंदा मलदव मनी अदिन। सुषमा बआ लगी जेएसएससी मेंस का सिलेबस करा दीजिए, तो इदी गे जे एन सिलेबस रई अदिन पूरा एक बार बरतचकन चिका रअदन जेएसएससी सीजीएल गही। अक्कुन मुंजरा केरकी रई इदी गे मतलब डेट हूँ आगे बढ़रा केरकी रई और इदी गे डेट अक्कुन पता मल चलरआ ओंगा लगी। अदी गही चड्डे और नितिन पूरा जे नम्है रई अदिन एन हुरमिन नन्तचकन चिकदन सिलेबस रई अदिन जेएसएससी सीजीएल वाला प्लेलिस्ट नू काला की नीम एरके होके। और इन्ना नीम इदिन अक्के कि इन्ना पुतबीरी नमा गे लेके बरओन एन्दरा 60 गो मेन्ता लेके बरओन कुँड़ुख़ नू और आद भी जे एकदा गे दिम प्रैक्टिस सेट हकी और इदिन नन्तचकन चिका रअदन। तो 60 गो मेन्ता नीम चिहुट ननके का निम्है एवंदा दव मन्ना चाही, ने पच्चा रअदर अबड़र की तो 60 नू साठो दव मन्ना चाहिए और ने पुना रअदर अबड़र चिहुट ननके के 50 गो एम दव ननोन चिओम और 50 गो दव नंजका चिकर ले एन घोखदन के निम्है कुँड़ुख़ नू क्षेत्रीय लैंग्वेज नू एकदम दव से दव उतारा चइल बरओ है मला। तो इन्ना प्रैक्टिस सेट लेके बरओन एन पुतबीरी बीरी अदिन तेंगदन चिअदन अक्कुन और अक्कुन 6:30 बजे ते एन हन्नी लेके बरओन, झारखंड जीके लेके बरओन, अइय्या चिहुट ननके अइय्या हूँ बरना संगी बगर, काहे कि एरा नमा गे बचना से चाड़ रई है मला, चाहे एकासे बचा, एस्तेम भी बचा, और रिवीजन मनी काली तो और भी अकय दव लग्गी। तो 6:30 बजे जुड़ना गही चिहुट ननके संगी बगर, अक्कुन ओरे नंजकदन, स्टार्ट नंजकदन, तो नीम भी तनी सहयोग नना, साथ चिआ होले और भी दव लग्गी। तो ठीक रई, नाम अगले क्लास नू भेंट मन्दत। तब तक के लिए जोहार और होरमारिन दव बअदन एक बार लाइव स्ट्रीमिंग रई अदिन लाइक नना चिआ संगी बगर। लाइव स्ट्रीमिंगन एक बार लाइक ननके चिके। गुचा आगे क्लास नू नाम भेंट मन्दत।